मैं न्यू कहूँ थी, अगर इब थम कहो तो मैं कर लूँ घर ने ब्याह की बात। तन्ने थोड़ा सा डर कोनी लगता करा? डर की के बात है इसमें? भाई, थम किमे गैर चालते हो, थारा घर परिवार ना हो, बिगड़ेल हो, जब तो डर भी लागे बतांदी हाण कि माँ काल ने बूझेगी, छोरा के करे है तो के बताऊंगी। खानदानी परिवार तो हो, इज्जत है, सारी चीजें हैं, और इसा ए घर परिवार माँ टोवेगी, इसा ए हमने टोह लिया। तो कई बार हो जाया करे ना, किसे किसे घर के ना मान्या करे। वो जब होया करे, जब बाप, चाचे, ताऊ, इनका प्रेशर होया करे। इब थमने बेरा है, बाबू सिर पे था कोन्या, और चाचे, ताऊ, इनने तो कदे साथ दिया है कोन्या। जा वजह तै माँ ने तो इनका जमा काटा मार राख्या है। किसे काम में ना तो इनकी राय लेती, ना इन तै कोई फैसला ले वो बताती, कुछ ना करती। हम म्हारे घर का खुद करया करां। और माँ ने हम घणे लाडां तै पाले राखे हाँ, और माँ खातर म्हारी खुशी तै बढ़ के कुछ है ही कोन्या। तेरी जायज बात सै। मेरा बाबू मरया पाछे मेरे चाचे ताऊआं ने मेरा पूरा साथ दिया है, तो तेरी माँ ने आणा पड़ेगा रिश्ता लेके। अच्छा, इसका मतलब थारे घर में म्हारला सा सिस्टम कोन्या? है, कती भी नहीं। चलो कोई बात ना, लेकिन हाँ, एक बात बताऊँ मैं थमने। इब देखो, माँ आगे मैं जिक्र करूँगी इस बात का, तो एक बार तो नाटा नूटी करेगी, क्योंकि कौन छोरी आले आगे तै रिश्ता लेके जाया करे, हमेशा छोरे आले आया करे। पर मन्ने लागे मेरी माँ मान जाएगी। फिर या तो अच्छी बात है, अगर तेरी माँ मान गई तो पक्का है फिर रिश्ता। बावले हो जाओगे थम, रिश्ते न्यूए पक्के ना होया करें। इब तो लेना देना बहुत सी चीजें रह जा हैं, घर परिवार भी देखे हैं, सिर्फ छोरी आले नहीं, छोरे आले भी देख्या करें। हमने इस चीज़ तै कोई मतलब कोनी प्रिया, और ऊँ भी मेरी माँ बहुत बढ़िया है। चलो कोई ना, अच्छी बात, अगर ना मतलब हो तो। बेरा है, गरीब भी ना रहते, पर दो दो भाण दोनों फिर शुरू तै इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़े हाँ, फिर उसके बाद कॉलेज भी प्राइवेट, तो ये चीज़ ज़्यादा मार मारगी। दो दो की पढ़ाई। कोना, और तो सब टाइम टाइम की बात सै, कोई दिक्कत है कोनी वो तो। या तो है, बेरा है, बाबू भी भतेरा कमाया करता और भतेरा जोड़ राख्या था, पर बस जाण के टाइम पे इसी बीमारी लागी कि उसमें सारा रुपया पानी की तरियां चला गया। ना तो आज खुद का घर भी हो और सारी चीज हो। ये हमारे काका के पुराने मकान में रहा करां, थमने बेरा है। टाइम घड़ी की बात है, ठीक है, जिसा टाइम आदमी पा उसा गुजार लेना चाहिए। या तो है, चलो कोई बात ना, चलां आपां फिर। हाँ, चल। अच्छा। चल। आर्यन, हाँ, और बता, तेरी पढ़ाई किसी चाल रही है? पढ़ाई तो बढ़िया चल रही है, तू बता, तेरी पढ़ाई किसी चल रही है? मेरी भी बढ़िया चल रही है। वो तो आर्यन, तेरी एज तो भतेरी होगी होगी, घर के ब्याह की तो कत्ते होंगे। हाँ, मैं हो गया 70 साल का, 20 साल का सारा होया हूँ। तो फिर ब्याह की तो, अच्छा, न्यू बता, आगे का के सोचा है तने? आगे की सोचा है, आगे बढ़िया अपनी नौकरी पकड़ांगे कोई सरकारी। फाइनल ईयर है। हाँ। इसके बाद में एक तो खुद का बिजनेस स्टार्ट करे कुछ। देखांगे, वो तो अभी घर के न्यू कहे हैं भाई, नौकरी कर ले, पर बाकी खुद ऊपर का बिजनेस की तो होड़ सै ही कोन्या। ठीक है। बात तो है ही। फिर उसके बाद में तो घर के तेरे ब्याह की भी कहेंगे। ब्याह ब्यू की तो मेरे तो मन में ब्याह ब्यू की है कोन्या, और बाकी फिर करना तो है एक दिन। वो तो करना तो है, सब करेंगे वो तो। कॉलेज में हो कोई लड़की तने पसंद? क्योंकि सब ने होवे हैं। तो मन्ने पसंद, वो तो तू छोड़ ना, उन बातां की पूछे है। ना, बता दे, दोस्त हाँ आपां, इतना तो होना ही चाहिए, एक दूसरे के बारे में इतना तो पता होना ही चाहिए ना। तो कोई कोना मन्ने तो पसंद। कोई कोना? है। तो अच्छी बात सै। पर मन्ने तू पसंद है घणा ही। किसी बात करे पूजा, आपां दोस्त हाँ बस खाली, ठीक है। फिर दोस्तां तै के हो गया? फिर आगे रिश्ता बढ़ेगा, दोस्त हाँ, रिलेशन में आवांगे, शादी होवेगी। ना पूजा, मैं किसी और ने पसंद करूँगा। किसी बात करे आर्यन तू? मैं सही कहूँ। तू न्यू क्यूकर कर सके? तू न्यू मेरी फीलिंग्स के साथ खिलवाड़ मत करे, तने पता है ना। खिलवाड़ तो वो होया करे जो मैं तेरे ते, मतलब, कई दिन तक बात करता हूँ और मैं तेरे झूठे लारे दे रहा हूँ। तो फिर तू फ्रेंडशिप में इतना क्लोज है मेरे, तू सारी बात मेरी समझे, तू इतने अच्छे तरीके ते रहे मेरे साथ तो। पूजा, तू बस मेरी खाली दोस्त है यार, इससे ज़्यादा कुछ कोनी यार। ये जो दिमाग में, मतलब, जो तेरा गंद आ रहा है, इसने लिकाड़ दे, ये चीज़ अच्छी कोनी यार। अगर तने यारी दोस्ती ती राखनी है तो राख ले, ना तो देख पूजा, तू तेरा घर ने, मैं मेरा घर ने, और तेरी मर्जी है पूजा, के सोचा और के देखे, तू देख लियो। तो फिर आर्यन, तू न्यू बता, आपां किसे इंसान ने पसंद करां हाँ, उसने बतावां हाँ, उससे प्यार करां हाँ, इसमें के गलत है? मैं तने पसंद करूँ थी, मन्ने तू अच्छा लागे था, जा करके मैंने तेरे ते बता दी थी। इब तू के डिसीजन लेवे है, वो तो तन्ने ही बेरा है। जो मेरा डिसीजन था तेरे ते मैंने बता दिया, बस इससे ज़्यादा मेरे धोरै किम्मे कोनी बताने ने। और बाकी मैं किसी छोरी ने पसंद करूँ हूँ, ठीक है? ठीक है आर्यन, जब तने डिसीजन ले लिया और बता ही दिया, तू किसी और ने पसंद करे है। बस खाली दोस्त ठीक हाँ, और मन में किसी ढाल का फर्क ना लेइए, ठीक? कोई दिक्कत कोनी। और बाकी मैं तेरे गैल हूँ, जिसा भी टूट्या फरड़ा हूँ, तेरे गैल हूँ। ना आर्यन, बस ठीक है। हाँ। चल, चलेंगे। ये मैं मुंह लटक गया तेरा तो। आजा। ये सब उड़ा गया था, मुंह बना लिया तन्ने। अच्छा, नू बता, तू मेरे खातर आज मैगी कोनी ल्याई आंटी बनवा के? क्यों कोनी ल्याई? ल्या री हूँ। जब रोज ल्याऊँ हूँ तो आज किस तरियां भूल सकूँ थी? चल, बैग में है, टिफिन में। अच्छा, चल तो फिर। चल। एक दिन मन्ने दिखाइए जरूर कि जिस छोरी ने तू पसंद करे है, वा है कुण। मन्ने भी तो बेरा होणा चाहिए ना। पागल हो रही के, क्यां खातर इन आले अमरूदां कै हाथ लगाण लाग रही है? मन्ने कच्चे कच्चे अमरूद करड़े करड़े अच्छे लाग्या करें। लाग लिए तो ये कत्ती कच्चे हैं वे, कुछ भी कोनी। एक भी ना पक रहा के? चलो। पक लिए। इब्बे पहले इब्बे फूल आया, देखिए ऊपर फूल लाग रहा है इसका। वे ऊपर पक रहे हैं। हाँ, पक रहे हैं, डोडे ऊपर आले हैं। ठीक सै तो कुलदीप, मन्ने तेरे तै एक बात शेयर करनी थी। बता, के बात? तन्ने पता है, मैं अपने कॉलेज में एक लड़के ने पसंद करूँ थी, पर वो किसी और ने पसंद करे है। सच्ची बताऊँ ना, मेरा कति दिल टूट गया। मेरा कॉलेज में भी आण का मन ना करे आज पाछे। सच में एक लड़के ने पसंद करे तू? हाँ, मैं पसंद करूँ थी, पर वो मन्ने पसंद ना करता। अर तू भी जाणे है उस लड़के ने कि वो कौन है। इसा कुण हो गया तो? जाणू तो के तो नाम में बता दे। ना, के फायदा है नाम बताए का, जब अगला मन्ने पसंद ही नहीं करता। देख पूजा, सीधी सी बात सै, हम दोनों एक अच्छे दोस्त हाँ, अर जे एक दोस्त एक दोस्त की मदद नहीं करेगा तो और दूसरा करे भी कुणगा फिर? तू नू बता बावले, तू मेरी के मदद करेगा? बात करनी थी। मैं बात कर लूंगा उस छोरे तै। वे मैंने खुद बात करके देख ली, जब वो मेरे तै ही नाट गया, तो वो तेरे तै भी नाटे जाएगा। अरे होगा कोई शर्माऊ सा, इब सीधा नू कह देगा, हाँ, मैं तो तेरे तै प्यार करूँ हूँ, और ये सब बात ना होया करे। ना कुलदीप, इसी बात कोनी। उसने मेरे तै साफ सीधे शब्दां में कही है अक वो किसी और ने पसंद करे है। तो बस, तो फिर बातें खत्म है। तू क्यां खातर गेल पड़ रही है अगले की लाइफ में, बिना काम ने इंटरफेयर करण लाग रही? ना कुलदीप, तेरे गलतफहमी है। मैं किसी की लाइफ में इंटरफेयर क्यों करूँगी? मैंने तो बस अपने प्यार का इजहार करा था उसके आगे, उसने मना कर दी। अरे तो पागल, प्यार एक साइड तै ना होया करे। जब दोनों के दिल मिले ना और दोनों एक दूसरे से सहमत हो, जब तो प्यार हुंदा होगा। वो तो मन्ने भी बेरा है, प्यार दोनों साइड तै होया करे। पर कोई ना, दोस्ती रह जागी वा भी भतेरी, और ना भी रहेगी तो वा भी भतेरी। हाँ। वो भी तू तो है ना मेरा दोस्त। अब की बार तन्ने सही बात कही, जरूरी थोड़ी है एक दूसरे ने प्यार करो, पसंद करो, या ये लाइफ है। अरे एक दूसरे के अच्छे दोस्त बन गए भी तो हमसफर बण्या जा सके है। बिल्कुल ठीक कहवे है तू। अरे वो भी तो रहे यार मेरी गेल्या सारी के। मन्ने तो कदे मना करी है कोनी तेरे तै किसे काम की। आपां ने कोनी आशिक मजनू बनना, मैं तो सीधा सा छोरा सूं, जो भी तन्ने काम हो वो बता दिए, तेरा काम नहीं रुकेगा। बस तो तेरे जिसा दोस्त है लाइफ में, और के चाहिए मन्ने? मन्ने मेरी लाइफ में है ना, बिना काम की हवाबाजी ना बनाई कदे भी। बनाइए भी मत ना, और बनाए का फायदा भी कोनी। क्यों बनानी सै? जिसे भी सां, सीधे सां, भोले सां, तेज सां, तेरे आगे हूँ। चल ठीक है, इब क्लास में चलना। फेर तै सुनावैगा वो ज्योग्राफी आला प्रोफेसर है, मन्ने उसका असाइनमेंट बना के ना दिया और पूरी क्लास ने असाइनमेंट दे दिया उसका बना के। तो इन चीज़ां की तो तू ध्यान रखा कर। इब तेरी चीज़ें ना और कोई कंप्लीट थोड़ी ना करेगा। और चुपचाप क्लास में चल। यार, स्कूल थोड़ी है, कॉलेज की लाइफ तो कॉलेज के हिसाब तै जी जाओगी। कॉलेज में आवे भी तो पढ़न है ना, को कक्खा देख ले, कितना सेटल हो जाएगा। हाँ, हो रखा है, बस ग्रेजुएशन हो जा, फार्म भरण जोगे हो ब्याह भी ना होगा, बुढ़ी शकल के का किते। नौकरी लाग जाएगा तो छोरी तो मिल जाएगी। मन्ने करवाना है कोनी ब्याह। रुक जा, टाइम आण दे। किस टेंशन में बैठी तू? इसा भुंडा मुंह करे। यार, टेंशन तो भारी आई होगी। के होगी? मैंने घर में कर ली थी अपने ब्याह की बात। हाँ, फिर? नाटगी तेरी माँ? तू तो उल्टी सोचा कर हर बार। तो? क्यों नाटे थी मेरी माँ? फिर तेरी शकल के 12 बज रहे हैं, जब मैं बूझूं हूँ। माँ नाटी कोन्या। फिर? माँ ने एक कंडीशन धर दी। के धर दी? कंडीशन या धर दी माँ ने। माँ नू बोली, बेटी, तन्ने मेरे ब्योंत का बेरा है, मैं डबल डबल बार मार ना खा सकती। फिर? मैं दोनों का इकट्ठा ब्याह करूंगी। और थमने बेरा है, जब तो मन्ने कदे ध्यान ना दिया, कदे 2 मिनट मैं उससे बैठ के बतलाऊं कोन्या, वा किसे ने पसंद करे है कि ना करे, वा किसे ते बोले चाले है कि ना, मन्ने तो क्यां चीज का बेरा है कोन्या। पूजा मेरे भाई ने पसंद करे है। कुलदीप ने पसंद करे है? हाँ, पूजा तो मेरी दाऊं बढ़िया तरीके से बात हो है। आपने इस चीज का क्यूकर बेरा कि वा कुलदीप ने पसंद करे? मन्ने बहुत बार पूजा और कुलदीप बात करते देखे हैं एकला में। अच्छा, फिर बात करण तै के नू बेरा लाग गया? अक वे एक दूसरे ने पसंद करें हैं। तो कोई ना, तेरी बात पक्की करने की मारी मैं कुलदीप तै और पूछ ल्यूँगा। ठीक है, तो आप एक काम करो, आज कुलदीप तै बात करो। हाँ। उस तै पक्की बूझ लो के है के नहीं, और फिर उसके बाद आप मेरे तै बता दियो। तो या तो और भी खुशी की बात है, माँ तै बताऊंगी तो और घणी राजी हो जाएगी। चल, दोनों छोरी एक के घर में जा हैं, ठीक है? ठीक है। फिर मैं आज शाम ने थारे तै जवाब दे दूंगी, एक दो दिन में हो सका तो मेरी माँ आ जाएगी थारे घर में। ठीक। ठीक है, चलो। और फोन करूँ, फोन ठा लिया कर टाइम पे। यार, हर बार कोनी ठा पाती, घरां जाए पाछे घर का सारा काम मन्ने करना पड़े है, माँ की तबीयत ठीक कोनी रहती। फिर नू तो सै कोनी, मैं तेरे धोरै दिन में दो बार फोन मिलाऊँ हूँ, और दोनों बार तू फोन कोनी ठावे। एक दोपहरी में करूँ हूँ, एक शाम ने करूँ हूँ। दोपहरी में तेरे धोरै बहाना यो है, मेरे धोरै काम सै, और शाम ने फिर तू नू कह दे है। शाम ने भी डांगरां का काम हो जाए। माँ एक छोटी सी गावड़ी ल्याके बांध राखी है। फिर सारा ही काम तेरे पल्लै बंध रहा है। घर का सारा काम मैं करूँ, पूजा कुछ नहीं करती। फिर कह दिया कर उसते, वा के अचार बनाया करै घरां। छोड़ो, ठीक है, उसका तो पढ़ाई में ध्यान है, बढ़िया पढ़ा लिखा है, क्यों बिना फालतू में। चल आपां। चाल। माँ, कितनी बै कह राखी है, भीतर वो मटका धर राख्या छाया में, उसमें पाणी पिया कर माँ। बेटी, मेरे जुकाम हो जाए उस पाणी तै। इतना तो ठंडा भी कोनी, इब तो मन्ने भरया है माँ। तो मेरे एलर्जी है ठंडा पाणी तै, मन्ने यो पाणी स्वाद लागे है, मैं बीमार भी ना हूँ इसतै। अच्छा ठीक है माँ, मन्ने तेरे तै बात करनी है और बहुत जरूरी बात करनी है। के बात करेगी? माँ, वो तू और दिन भी रिश्ता की बात कर रही थी मेरी और पूजा की काका तै। हाँ। तो माँ देख, मैंने पहला तेरे तै कदे कही कोन्या, इब जब तू खुद ए नू सोचण लाग गई अक भाई बेटी बड़ी होगी और ब्याह कर देणा चाहिए, ज्यां तै बताऊँ हूँ। तो बेटा, बाळक तो देख राख्या हमने, हैं, और अच्छा परिवार तो तेरा काका ही बतावै था, तो उसने देख आवांगे और म्हारे समझ में आ गया ना तो पुचकार आवांगे बेटा। पर माँ, मन्ने मेरी कॉलेज में एक छोरा पसंद है और मैं उससे ब्याह करना चाहूँ। हे मेरी बेटी, तू किसी बात करे है? ए अपना ब्योंत देख, अपनी हालात देख, और जै यो ए काम तन्ने कर दिया ना, तो बट्टा लाग जावेगा। माँ, मैं कोई भाग के ब्याह थोड़ी कर रही हूँ, तेरे तै बताई है मन्ने, और फिर वो अपनी जात का है, किस तरह लाग जाएगा माँ बट्टा? ना बेटा, चल अपनी जात का है, वा मान ली, बाकी हम देखांगे उस बाळक ने। तू नहीं मानती ना, तो हम देखांगे। और जै बेटा तन्ने अपनी मन मर्जी तै करया ना, तो प्रिया, मेरी तो धरती में नाड़ गड़ जावेगी। माँ, मैं किमे ना करूँ अपनी मन मर्जी तै। जै इसा कुछ होता तो मैं तेरे तै क्यों बताती? और मन्ने पूरा भरोसा था, मेरी माँ मेरी खुशी जरूर देखेगी। माँ, मन्ने बेरा है, तू नू सोच रही है, आजकल के छोरे इसे ही हो हैं, बातां के लारे दिए जा हैं, झूठे सपने दिखाए जा हैं, पर वो इसा छोरा कोन्या। फिर उनका परिवार बहुत बढ़िया माँ। और एक बात और बताऊँ माँ, उसका भी बाप कोन्या, उसका भी बाबू जब वे छोटे छोटे थे, जब वे मर लिया था। चलो, माँ बाप कदे सदा किसे के बैठे ना रहे, औलाद दई है भगवान ने, इनकी जिंदगी लगावे। मैं तो एक बात कहूंगी, अपनी मन मर्जी तै कदे रिश्ता खुद मत करिए, हम देखांगे। और जब दूसरी बिरादरी का होए ना, तो देख बेटी, तेरा मार देती मैं। माँ, दूसरी बिरादरी का कोन्या, तू देख आइए माँ एक दो दिन में जाके, और फिर आगे जो तन्ने ठीक लागे वो तू फैसला ले लिए। बेटी, तन्ने इतनी बात तो बता दी मेरी लाडो, फिर मैं दोनों भाणां का कट्ठा ब्याह करूंगी। क्यों, मेरा ब्योंत कोनी, मैं तो न्यू सोचूं सूं अक दोनों का कट्ठा एक खर्चा में खर्चा काढ दूंगी। माँ, बात तो तेरी ठीक है, पर इब तू उसका भरोसा मन्ने भी बिठाए राखेगी के, नू बता? ठीक सै बेटी, मैं पूजा तै बूझूंगी के मन में सै उसका और के बात करेगी, उसकी भी थोड़ी ही मन की ले लूं मैं। ना, ठीक है माँ, पर माँ तू एक दो दिन में देख आइए, क्योंकि उनके भी उड़ै रिश्ते आले आवे हैं। चल ठीक सै, शाम में देख आऊंगी छोरा। हाँ, देख थारे ऊपर जी रही सूं मैं। हाँ, रुवाइयो मत ना, मेरा सबके छाती पे चढ़ जावेगा। माँ, तू किसी बात करण लाग रही है, ये बावली बात ना करया कर। ठीक सै बेटा। आजा, मैं रोटी की तैयारी कर लूँ। बता माँ, क्यां खात्तर मीटिंग जोड़ी है? तमने बेरा कोनी है? अरे कमा ल्यो किमे, एक आधा नौकरी पकड़ ल्यो। तो माँ, पढ़ाई लिखाई चाल रही है, गैल की गैल फार्म भरण लाग रहे हाँ, इब की थोड़े नंबर लागेगा जद दे तो। बस, सुन लिया जवाब। कोई कंपनी भी होंदी होंगी, फार्म भरोसे ना बैठे रहो, ठीक सै ना? माँ, ये वाए बात सै, देख, किसी के नीचे तो काम करे कोन जावे, के तो खुद का बिजनेस करवा दे म्हारा। इतने रुपये होंदे तो मैं तमने कहूँ के पहले खुलवा के बिठा दूँ मैं। बहुत बड्डा बिजनेसमैन का बेटा है यो, छोटी मोटी नौकरी ना करे। बेटा, ये तेरे बाप की कमाई थोड़ी घणी बच रही है ना, या खत्म होंदे बार कोन लागेगी, न्यू चाली गए तो आप ही। तो माँ, एकली मेरे तै कहण लाग रही, यो कौन सा पटवारी लाग रही, इससे भी कह ले। तो यो छोटा है, तू बड्डा सै, तेरे तै कहूंगी, सोच के देख तू। भाई साहब है, मेरे तै जब कहण जोगा है, जब तू खुद काम लाग रहा हो, खुद तो हांडे पां भिड़ांदे, शेर जिसे कुत्ते लैन लागी छोड़ा आड़ै, 20,000 रुपया लगाया इस लाड़ के ऊपर इसने। आदमियां का खाण नै टोटा हो रहा है, यो कुत्ते पालेगा। भाई, इस बेजुबान पर किमे रुपये लगा दिए, किमे घस थोड़ी गए आपां, और कमा लेंगे। और रही बात मकान धंधा की, चल रही है बात एक जगह। बहुत बढ़िया, बहुत ज्ञान हो गया मेरा भाई, तो ज्ञान के भंडार भरे हैं जमा। यो तो बेजुबान है, तेरे और लोग आडी जबान है। भाई, ये तेरे गैल तो के तो खसी पाड़ूं मैं, फिर तू नू कहेगा, मैं तो तन्नै नू कह दी। बहस ना करो, अड़ै थारे ती बहस सुणन की कोनी बैठी मैं, ठीक सै ना? लाग गया एक दूसरे नै कहण नै। मैं तो हमने न्यू कहूं सूं, नौकरी पकड़ ले, साथ के साथ पढ़ाई भी हो ही जागी, कोई दिक्कत कोनी, दो पीसे आवेंगे, उसमें जुड़ेंगे, जिद वो रुके रहेंगे, और नहीं तो ये हनी से जाएंगे बेटा, जणू भेड्डां पै तै सींग जाया करै। मैं बताऊं माँ इसकी सोच के है, बाबू तो गया मर, अर तू और किसे दिन वापस आ जाएगी, फेर इसके खुले डंके हो जाएंगे। यो जो मन की चाह है, जो इसका मन करेगा, वे सारे काम करेगा। क्यों भाई? अरे भाई, तेरे घर में ये कहूँ, तेरे क्यों ना कहूँ भाई, ठीक सै माँ, यो तो हो गया पागल, कोई बात कोनी, मैं कर लूँगा नौकरी नाकरी, तू टेंशन ना ले। हाँ, किते देख ले बेटा, ये तो बालक सै, बेबुद्धि का है, भोंकण दे इसनै तो। ठीक है। कोई बात कोनी, इसकी सब माफ सै। मैं तो पागल हूँ, बावळा कुत्ते नै पाड़ रखा हूँ माँ। यो जिस दिन नौकरी लागेगा ना, उस दिन भी गाम में डुंडा ही पटेगा, या चीज नोट कर लिए। ठीक करया, यो कुत्ता लिया आया तो सही है बेटा, मेरा भी जी लग जाता, तम चले जाओ हो। तेरी का, अरे इसकी जगह एक काटड़ी बन जा ना घर में, 12 महीना में दीणा हो जा रे। काम कौन तेरा बाबू करै, अक तू करै? करै। आया सम थोड़ा करना, तड़कै सांझी, सारा दिन थोड़ी लग गया रहना। ओ, भैंस ल्या दे भाई, इसा करनी हो, देख लेंगे इसनै। दो ले दूंगा। हाँ। हाँ, इब ल्या दे, दो ल्या देगा। खुद के खर्चे तो पूरे होंदे कोनी, वे तो घर तै रुपये ले भाई, सुणे कोनी, कुत्ता इतना वफादार हो सै, न्यू कहा कर भगवान इस घर में माणस बधेंगे ना तो एक एक टूक भी देंगे ना तो मेरा पेट भर जाएगा, ठीक सै ना? बहुत बढ़िया करया इसनै कुत्ता लिया आया, मैं तो राजी सूं। ठीक सै। हाँ, कदे न्यू समझदा हो तू। अरे, बाहर ना घणा ना हांड्या कर कोई काम ना है। वो परसों परला दिन भी तो आवारागर्दी में घणा फिर रहा था, मेरे तो फोन आ लिया था उनका भी। ठीक सै। एक बात बता दे माँ। ठीक सै भाई, काम सर लिकड़ूं। माँ, मन्नै एक बात बता दे, मन्नै बाजार में नहीं भेजेगी आगे तै। मैं बाजार में घर का सामान लाण जाऊं ना, उस बात की भी भाई साहब कै तो चीड़ सै। हाँ, छह जगह रुकता चला रास्ता में, कदे उड़ै बैठे, कदे उड़ै बैठे। इब कोई मेरा यार दोस्त मिल जा, मैं उसनै बोलूं कि नहीं, न्यू तो बता दे, ना बोलूंगा, ना रामा श्यामी करांगे, तो न्यू कहेंगे, फलाणा छोरा तो घमंड होगा। तेरे सामान मंगाया, तो 6 घंटे में वो सामान ले आया, तेरे को डाणा कही थी। भाई साहब, ए माँ, मन्नै ना कहा कर किमे सामान मंगवाणा हो ना, वो इससे कन मंगवा लिया करियो, लिया होगा। बहुत बड्डा हो रहा है यो आजकल। बड्डा हो, ठीक सै ना, किमे लिमिट तै बोल ले, घणा नहीं बोल रहा है तू। पूजा है। हाँ माँ। बैठ बेटा। के बात माँ, न्यू किस तरह बैठी आज तू? मैं न्यू बैठी सूं, मैं आज छोरा देखण जाऊंगी। प्रिया न्यू कह रही थी, अक पूजा कॉलेज में किसे छोरा नै पसंद करै है, तो बेटा मैं देख आमती एक बारी उनका घर बार भी, अर छोरा की भी श्यान शकल, भूरा सै काळा है, दोनों आंख्यां तै साबत सै। ना माँ, सुथरा है, अर हाँ, करूँ हूँ मैं पसंद। मेरे तै तो घणा ही सुथरा है। अच्छा, तन्नै ना बताई दे ले, प्रिया नै बताई दी है। तो माँ, मैं इसी बात के बताऊं तेरे तै, वा फिर भी बड्डी है। तो बतानी चाहिए ना, माँ बाप के आगे बात खोल के बता देवे ना तो माँ बाप बुरा ना मानै। और जब थम घुट घुट के ना बतलाई जाओ ना तो देख बेटी उसमें छो उठेगा म्हारै। ना माँ, तू छो ना ठावै। अर इसा घुट घुट के बतलाना इसी कोई बड़ी बात भी ना है। अर पसंद तो माँ कॉलेजां में आजकल के बालकां नै आए जावै हैं, मन्नै भी आ गया। बस पढ़े लिखे बालकां का बेटा यो ही वो है, पढ़े लिखे बालकां का यो ही फायदा हो सै। अर म्हारा टेम तो इसा था जिसा भैंस्यां में काटड़ा, तड़कै ही मुंडासा लाग्या करता अर वो ही मुंडासा बंधे बंधे ए सो जाया करते। कोई ना माँ, इब वो पहले आला टाइम ना रह रहा, जब की बात कुछ और थी अर इब की बात कुछ और है। इब तो बालक अपणे आप पे देख ले हैं अर आप पे पसंद कर ले हैं। अर पहले तो माँ बाप सीधे ब्याह करके भेज्या करते। अर वा मेरी ताई बैठी भीतरां, लस्सी घाल दे उसकै, उसनै 1 घंटा हो लिया आई नै। हाँ बेटी, तेरी ताई मेरे तै बात करण की मारी आया करै, लस्सी का ओड्डा लेके ना। कोई ना माँ, अच्छी बात सै। इब तू देख, मैं अर प्रिया तो कॉलेज चले जावां हां, घर नै तू एकली रह जा है, तो ताई दो घड़ी तेरे धोरै बैठ जा, तेरा भी जी लाग जागा। जी लाग जा, पर स्यात एक मजा आया हूँ, कुछ देर वा आ जा, म्हारा टाइम पास हो जाए बेटी। ठीक सै माँ, ले मैं भी कॉलेज में जाऊँ हूँ, लेट होण लाग रहा है मन्नै, अर अपणे तरीके तै अच्छी तरियां बात कराइए। टेंशन ना ले बेटी, सुथरी बात करके आऊंगी। ठीक सै। जा। ठीक है माँ, ले जाऊँ हूँ मैं, अर तू बतला ले ताई गेल्या। ताई गैल बतला लूंगी, अर बढ़िया ए खबर ले आऊंगी मेरे बटुआ खातर। टेंशन ना ल्यो। ठीक है माँ, मैं जाऊँगी। थारे बाप के सारे ख्वाब पूरे कर दूंगी बेटी मैं। ठीक है छोरी, पढ़ लिख के ना ये अपने पैरां पर खड़ी हो जावे तो बढ़िया है। चलो बालक देखूँ हूँ मैं, छोरियां ने देख्या है तो वो भी ठीक है सै। माँ। हाँ बेटा। मेरी नौकरी लग गई, मैं इब प्रिया गेल बाहर रहूँगा। बेटा, किसी बात करे सै? घर नै छोड़ के बाहर नै रहण की कोनी कही, मैं नौकरी नौकरी करण की कही थी। तो माँ, इब रोज रोज अप डाउन तो मेरे तै इतनी दूर तो हो कोन्या। इब उड़े परमानेंट मेरी रोटी रहे, टुक्का रहे, कौन तो करके देगा मन्ने? बेटा, जरूरी है। सब रहे हैं बाहर नै, और बाहर की नौकरी भी ठीक सै। घर नै हफ्ता में 10 दिन में आ जाया करिए, अपने लत्ते धुआ ले जाया करिए। और के बेटा, बाहर रहण तै पैर कोनी पड़े आर्यन। माँ, तेरे धोरे कुलदीप रहा, पूजा रही, दोनों रहे तेरे धोरे घर में। बेटा, किसी गौर करे है ये मेरी, तन्ने बेरा तो सै। और ब्याह पाछे ना सब बदल जाए, यो बदल जाएगा। माँ, सब क्यों बदल ज्या है? या तो कोई बात कोनी हुई। मतलब, इब खाणे कमाणे ती आदमी बाहर नै जावे है, इब घर नै कोई जरा दिक्कत हो जा कल नै, फिर? तो जिदे तो कहूँ, तेरे बिना पाले पड़ देगा। बेटा, तेरे बिना मेरी कोई केयर कोनी करणी यार, ना मेरा जी लागे तेरे बिना। तो माँ, जद तो मैं तेरे तै कहूँ हूँ, फिलहाल तो मन्ने चल्या जाण दे। चल्या जा तो बहू नै आड़े छोड़ जा। तो माँ, तेरे तै फेर वाए बात, बहू वाली तो बहू तो गैल लेके जाणी पड़ेगी, उड़े मेरे लत्ते कौन धोगा? बेटा, तू कोनी बोलता, मन्ने सारा बेरा पट गया, कर लिया मन्ने महसूस, कौन बोल तेरे भीतर में, कर ले तेरे मन में आवे जो कर। माँ, तू जो सोचे है, वा बात सै कोन्या। तेरे तो बेकाम के दिमाग में उल्टी बात चढ़ गई, ठीक है? किसी ने मेरे तै किमे कोन्या कही, अपनी मर्जी तै करूँ मैं जो भी किमे कर रहा हूँ। कदे कल तू न्यू सोचे कि प्रिया ने मेरे तै किमे कही है, तो बात सोच गलत है तेरी। बेटा, मेरे मन में किमे कोनी आई, तन्ने खुद ही कह दी या बात तो, अक वा प्रिया का नाम लेके तो। ठीक सै माँ, बहस तो मेरे तै भी करी कोनी जावे, पर जिसी बात मन्ने थारे तै बता दी, कल नै मेरे तै न्यू ना कही, टिंगर नै बताई कोनी। बेटा, तेरा कसूर कोनी, भले भले बदले हैं ब्याह के पाछे। कोई बात ना, जिसा म्हारे तै गुजारा होगा ना, कर ल्यांगे। ठीक सै, तम खुश रहो तो भी मैं तो राजी ए सूं। मेरे इस बात की कोई तकलीफ कोनी, अगर मेरे बेटे बहू दुखी होवे। तू खुश है तो मैं भी खुश हूँ, कोई बात कोनी। अच्छा सुन, बैग पैक कर ले। के बात, किते घूमण जाओ? हाँ, घूमण। तो? उरे कोनी रहवां आपां। उरे कोनी रहवां मतलब? टूट जाएगी या प्लास्टिक की, ऑनलाइन ही मंगा रखी है, इतनी ठोस कोन्या। क्यों मंगाया करे आग अड़ंगे तू घर में? बात धरते टूट जाए, लत्ते धरे पाछे पड़ी क्यों ना या? के बात, लत्ते आली दाब अर थारली दाब बराबर है के? ठीक सै, इन सारी बातां नै। अच्छा, थम छोड़ो सारी बातां नै, वो के था बाहर रहण आली बात, वा क्लियर करो। वा न्यू है, रोज रोज तो अप डाउन हो कोनी। कड़े तै अप डाउन? नौकरी पर तै, कंपनी पर तै। इतनी तो दूर भी कोनी, भिवानी जाओ ड्यूटी, भिवानी दूर है? 5 किलोमीटर पूरा है? मेरे ती तो दूर है। ठीक, और ये बैग पैक कर ले, आपां उठे रहा करांगे, मन्ने कोनी रहना उरे। फिर मेरे तै तो बूझो, मैं रहूंगी कि ना रहूं। मैं ना रहूं और घर रहना पड़ा करेगा रोज, कोई बात हुई? क्यां कोनी रहो भाई? एक बात बताओ, ब्याह का थोड़ा बहुत कर्जा सिर हो रहा है। तो तार दूंगा, मन्ने तारना, तन्ने थोड़ी तारना है। कड़े तै तार दोगे, जब बाहर जाके बस जावांगे तो? वो मेरा काम, तेरा कोन्या। यार, तम ये उल्टी बात मत करो, मैं कोन्या रहूं। क्यों कोनी रहो भाई? और माँ तै पूछी थमने? माँ तो न्यू बोली, ठीक सै, तेरी मर्जी, जिस तरह करे वो कर ले। हाँ, माँ ने तो कह दी, पर माँ ने न्यू ना बेरा खर्चे कितने लागेंगे। आड़े घर में रह के 2 रुपये जुड़ सके हैं, बाहर नहीं। हाँ, तू तो धन जोड़ ले पहले, वो मेरा काम है, तेरा कोन्या। तू बैग पैक कर ले बस। मैं कोनी जाऊँ, कह दी ना एक बार, कोई से कान तै सुन लो चाहे। ठीक सै, तू तेरे मन की पूरी कर ले, मन्ने ऐसा करूंगी। आओ तम माँ धोरे एक बार। आओ तम माँ धोरे। किमे चिंता है, किमे दुख है सै माँ, न्यू तो बता दे मन्ने। माँ। हाँ बेटा। एक बात बताओ, थमने इतनी जल्दी थारे बेटे तै हाँ भर दी बाहर रहण की? मैं कोन्या रहूं माँ। मन्ने हाँ कद भर दी बेटा, वो तो न्यू कहे प्रिया कहवे है। मैं क्यों कहूंगी माँ, मैं ना रहना चाहती बाहर। यो न्यू बोल्या प्रिया अर मैं बाहर रहवांगे, इन्होंने पूरा झगड़ा करया मेरे गैल। अच्छा, फिर थमने क्या सोचा, अक बहू जिद करे बाहर रहण की? और मैं तो न्यू सोची बेटा, तू ए कहंदी होगी। के चाहो थम, वा बता दो। मेरे तै फालतू बकवास करण की कोई जरूरत नहीं है। जब मन्ने तेरे तै कह दी, मन्ने इस घर में नहीं रहना। बेटा, या कोनी लड़ावे जबान, मैं लड़ाऊंगी। मन्ने न्यू बता दे, क्यों कोनी रहना घर में? माँ, लड़ाई अक्कल झोटा की अर बीच में बोझां का खोह। आपस में तो दोनों जने जूत बजावे हैं, बीच में माँ नै और लेवे हैं। तो देवर, एक बात बता, मैं क्या गलत कहण लाग रही हूँ? 10 दिन भी ब्याह नै कोनी होए हैं, अर इबे बाहर ले जाके पटक देंगे, क्या सोचेंगे बाहर के लोग? तो धणी बीरां की थारी थम बैठ के ना सुलझा सकते? सुलझाओ तो जब ना, जब किमे बतावें। फिर या बात तो मन्ने भी कही थी, बेटा 10 ए दिन होए हैं, कोई के कहेगा, आंदे बहू बाहर नै काढ दी। बताते क्यों ना थम, के बात है? वो मन्ने पूजा और कुलदीप की बात सुनी। देख, तन्ने बेरा है, मैं कॉलेज में किसे और लड़के नै पसंद करया करती। अर यो ब्याह भी एक गलतफहमी में हो रहा है, क्योंकि मन्ने नहीं पता था कि मेरी शादी तेरे तै होण लाग रही है। मन्ने ब्याह आले दिन बेरा पाट्या था। मन्ने सोची थी माँ नै मेरे खातर आर्यन का रिश्ता देख्या है, अर तन्ने बेरा है मैं आर्यन नै पसंद करया करती, ना कि तन्ने। बोल ली, कितनी बोलेगी? चुप होण का ही बेरा के? किते कोई बटन हो इसा जो दबा दे और तू चुप हो जा। नू भी बेरा के कहण लाग रही है। पहली कड़ै जा रही थी ब्याह तै पहली? पहली घर आळां का मुंह ना फूक्या गया तेरे तै, उनकै आगै कह दे रही आ बात। मन्ने खुद ना बेरा था। हाँ, मन्ने तो न्यू सोची थी कि माँ नै मेरे खातर आर्यन देख्या है। मन्ने खुद ब्याह आले दिन बेरा पाट्या है कि मेरा ब्याह तेरे तै होण लाग रहा है। तन्ने नू बेरा के, ब्याह कोई गुड्डा गुड़िया का खेल थोड़ी है। बस कर दिया अर आज तड़कै अर आज तू तेरा अर मैं मेरा, वे चीज थोड़ी होया करे। अरे कितने रिश्तेदार, गाम के, गुआंढ के, भाती, कितने आदमी इकट्ठे होते, तन्ने इस बात का खूब बेरा है, अच्छी ढाल तै। मन्ने सारी बातां का बेरा है कुलदीप, पर मैं इन चक्करां में किसे रिश्ते में बंध के ना रह सकती जो मन्ने पसंद ही कोनी। जब तू मन्ने अच्छा ही ना लगता और मैं तेरे तै प्यार ही ना करती, तो मैं क्यूकर रह लूंगी सारी जिंदगी तेरी गेल्या? और किस तरह मैं यो रिश्ता निभा लूंगी? मेरे पै ना निभै। इब तू यो रिश्ता भी ना निभा सकदी, इब तू मेरी गेल भी ना रह सकदी, इब तन्ने मैं भुंडा भी लागण लाग्या। अरे आदमी का के भुंडा अर के अच्छा हो, नू तो बता दे मन्ने। भुंडा लागण नै मन्ने तू कदे अच्छा ना लाग्या, बस तू मेरा दोस्त था अच्छा, इसतै ज्यादा मन्ने और कुछ ना मान्या कदे भी तू। अर देख, साफ सीधी बात तो या है, मैं यो रिश्ता ना निभा सकती, अर तू अपणे घर क्यां तै बात कर ले इस बारे में। तेरे बरग्यां नै तो समाज का सत्यानाश कर गिद राख्या है। फेरे ले ले हैं, पाछै वे नू कहंदी हांडै दूसरे दिन, म्हारै तो पसंद कोनी। अर तू तो मन्ने खूब अच्छी ढाल तै बेरा, जाण्या भी करदी, मिल्या भी करदी है। इसा थोड़ी है कि आप मिलोड़े कोनी, कदे बातचीत कोनी होयोड़ी। तो हम सिर्फ अच्छे दोस्त थे, मैं प्यार ना करया करती तन्ने, ना मैं तन्ने पसंद करया करती। मन्ने आर्यन पसंद है स्टार्टिंग तै। आर्यन तो कुएं में पड़ेगा, उसकै गेल पड़ जा, पड़ेगी? हाँ, पड़ जाऊंगी अगर जरूरत पड़ेगी तो। और तू अपने घर क्यां तै बात कर ले, मैं नहीं रह सकती इस रिश्ते में। तो अच्छी बात करे है, तू ना रह सकै, मैं तन्ने राख लूंगा। मतलब भी कोनी, सवाल भी पैदा कोनी, सोच भी ना लिए। तू ना सोचती तो ठीक है, बात कर ले अपने घर क्यां तै। मैं भी मेरी माँ नै बुलाऊं हूँ और बात करूँ मैं भी उससे। एक काम करिए, कोर्टां के चक्कर पै तो काटे कोन जा, थारे घर क्यां नै फोन करके बुला ले, उननै मैं अच्छी ढाल तै समझा दूंगा। अक ले जाओ इसनै, कड़ै गाड़ी जा अर कड़ै फूकी जा नै, फूक दो, मन्ने इसी की जरूरत कोनी। तो तू सोच के देख, मैं उस टाइम पे उड़ै ना बोली, सिर्फ इस बात के कारण के कदे बेइज्जती होवै सबकी। उड़ै बोल जाती तो सही रहता, कम तै कम मेरा दूज बर का थप्पा तो ना लाग्गै रै। अर इब कुण से इज्जत के झंडे गड़ गए? फेरां के टाइम तो थारे घर आळां की बेइज्जती हो अर इब आड़ै दूणी बेइज्जती है, म्हारे गाम के देखेंगे जिस टाइम पै तेरा सामान उठ के जावैगा। देख कुलदीप, मैं तेरी गेल्या ना तो लड़ती अर ना कुछ और बात। तू स्टार्टिंग तै मेरा बहुत अच्छा दोस्त रहा है अर मैं चाहूँ तो इब्बे भी मैं अरे आग लगाओ नहीं इसी दोस्ती का। दोस्त, दोस्त, दोस्त। अगर आर्यन इस घर में मेरी आंख्यां के स्यामी रहेगा तो मैं किस तरह अपना लूंगी तन्ने? मैं नहीं अपना सकती। तो तू के सोचै, मैं तेरे कारण मेरे भाई नै इस घर तै काढ दूंगा? कद्दे भी नहीं। तू ए चली जा किते, जो तन्ने पसंद है ना, उड़ै रह आराम तै। जो मन्ने पसंद है ना, उड़ै ही हूँ मैं, पर उसकी गेल कोन्या। हाँ, तू जाण की कहवै है, मैं चली जाऊंगी, कर ले अपने घर क्यां तै बात। खुद की जिंदगी तो बर्बाद करने लाग रही है, कम तै कम दूसरे की जिंदगी तो बर्बाद ना करे। अरे हस्बैंड वाइफ ये दोनों सुथरी ढाल तै रहवै हैं, उनकी लाइफ में तो इंटरफेयर ना करे कम तै कम। तो फिर मैं के इंटरफेयर करूँ? जाण लाग रही हूँ मैं इस घर तै। हाँ तो बढ़िया है, चल जा, कर दे फोन घर के, आ जावेंगे, ले जावेंगे। और जब वे ना भी आवैं ना, तो मन्ने बता दिए, गाड़ी भेज दूंगा, सामान धरवा दूंगा गाड़ी में तेरा। चल ना जी। ना, इतना कष्ट ना दूँ मैं आपने, आ जावेंगे वे, ले जाएंगे। हाँ, इसी भली और तो कष्ट देने की बातें कोन थी इसमें। तन्ने या बात बता के मैं तो गलत साबित कर दी सबकी नजरां में, पर तन्ने अपनी हकीकत बताई के? हकीकत मतलब? हाँ बेबे, क्योंकि इसने सारा बेरा था अक थारे ब्याह करण तै पहले मैं इसने पसंद करूँ हूँ, पर इसने या बात तेरे तै छुपाई सिर्फ इसलिए अक यो तेरे तै प्यार करे था। तो पूजा, उसमें इनकी क्या गलती है? गलती तेरी है। जब तेरा कुलदीप तै रिश्ता होया तो तू उसे टाइम मना कर देती। प्रिया, मन्ने न्यू ना बेरा था मेरा रिश्ता कुलदीप तै होया है, क्योंकि मैं आर्यन नै पसंद करया करती अर मेरा या गलतफहमी थी कि मेरा रिश्ता आर्यन तै होया है, अर मन्ने उसे दिन बेरा पाट्या था। क्यों तेरी माँ नै ना बताई अक छोटे का छोटे गेल होया सै अर बड्डे का बड्डे गेल? माँ, फिर तो थारा बेटा का कहना ठीक है। म्हारा इस घर में रहणा इब सही कोन्या। हमने जाण दे माँ उरे तै। ठीक सै बेटा। क्योंकि माँ, इब सिचुएशन इसी आ गई, तेरे एक के बेटे का घर सुथरी ढाल बस सका है। अगर हम दोनों उरे रहे तो दोनों घर नहीं बसेंगे कद्दे भी। जै म्हारे हम उरे तै चले जावां। ना प्रिया, गलती मेरी है, तम कित्ते मतना जाओ, याड़े रहो। कुलदीप, मन्ने माफ कर दे, मैं सुथरी तरियां रहूंगी। वा मेरी पहली गलती थी, वा इसके प्रति मेरी एक गलत सोच थी, पर यो मेरा फ्यूचर है। ठीक सै बेटा, इब भी सोच ली तो भी ठीक होया। माँ, इब तो बूझ लिए पूरा होश हवास में सै के नहीं, कदे इब भी नींद में देवर बस, उसने अपनी गलती मान ली ना। अर मैं तन्ने कहूँ बेटा, इब भी सुथरी ढाल रहियो, राजी राजी। हाँ माँ। ठीक सै बेटा, पर माँ, काम कर लियो बाहर ना नौकरी, आज चली जा बेटा तू, मन्ने कोई दिक्कत ना। माँ, जब भी वा कह रही है अक कोई ना उसकी गलती होगी, तो उरे रवांगे माँ, बाहर कोनी रहा जा। जब सारे मिलजुल के रहोगे तो माँ उस वर्गी तो होडे कोनी।